मोके एगो चीज बताते हुए रोरेमन के बहुत ही दुख प्रकट होत है जे नागराकाटा ब्लॉक कर जे एमएलए है, जे कि इहे इंडोंग चाय बागान कर ही है के जे जमीन कर एखन विवाद चलो थे, इकर बिल्कुल बगल में है, लेकिन वो एक बेर भी आई के हिया जे यहाँ कर आयो मनहन आबा मनहन जे धरना प्रदर्शन देवत हन, उमन ठिन आए के जे उमन के आश्वासन दी जे रौरेमन से हमिन साथ है, उ हमिन के देखे के नहीं मिलो थे। उ तो उ, लेकिन जितना भी ट्रेड यूनियन मनहन, बड़का बड़का नेता मनहन, उमन भी एखन तक यहाँ नहीं आहन। और यहाँ हमिन के देखे के लिए मिलो थे जे साधारण जेमन एक तो सामाजिक अगुआ गण मनहन, जेमन नॉन पॉलिटिकल हिसाब से काम करो थन, उमन आज यहाँ आहन। तो उमन से भी रिक्वेस्ट है जे रोरेमन भी साथ खड़ा हुआ, नहीं तो आगामी दिन में हो सकेल जे हमिन रोरेमन के खिलाफ भी आवाज उठा सकेला। और आज तो हमिन हमार वोट बैंक से रोरेमन एगो जगह में पुई खा, लेकिन आगामी दिन में हमिन रोरेमन के नीचे उतराई भी सकेला। बैठले है और जे करे के से हमनी करते हैं। कोई जवाब नहीं आता? कोनो जवाबे नहीं आए। सब देखत है, ताकत है, जात है, आवत है, लेकिन कोई हर यहाँ टोक ना। तो फिर ऐसा कब तक ये चलते रही धरना आपने? हमनी के फैसला नहीं मिली और जहाँ तो लोग लेकिन हमनी के कोनो निर्णय नहीं देबै, तहाँ तो हम जितना भी रह बैठले रह। अगर एक महीना चलिए चलते रही? चलाते रह। जितना भी, जितना आदमी संग देबै, उतना जन में भी हमनी चलाते रह। के लेके आने वाला दिनों में इलेक्शन भी है, तो इलेक्शन में कोई प्रभाव पड़े सकेला ये जमीन के वजह से? पड़े सकेल, कल नहीं पड़े सकेला। हमनी के अथी वोट मांगे के लाबा और ई जगह जमीन के लेके फैसला नहीं करबा, हम कोई वोटे नहीं दो, नहीं दो वोट। अब महिलाएं मने यहाँ कर स्थानीय निवासी मन काफ़ी ज़्यादा आक्रोशित हैं कि कम से कम यहाँ कर जो प्रतिनिधि मना है, जनप्रतिनिधि मना, वो मन के आवे के जरूरी है के इस जगह में आए के इस समस्या के सुने के जरूरी है के, लेकिन एखन तक नहीं सुना है। लेकिन रौरे जे सपोर्ट करे के लिए आहे, इके ई धरना प्रदर्शन कहाँ तक सही है? ये धरना प्रदर्शन पूरा सही है, काले कि आदिवासी समाज आज अपन जे सामाजिक और सांस्कृतिक जे अधिकार है, उकर लेके आई धरना प्रदर्शन करो थे और वो अधिकार कर मांग ले कि जमीन में पूजा नाना रकम कर, आदिवासी मन कर नाना रकम कर सामाजिक और धार्मिक और सांस्कृतिक पूजा पाठ हुए, साथ में भगवान बिरसा मुंडा कर हियाँ पूजा पाठ हुए और हियाँ कार्यक्रम हुए। काले के इके हमर आदमी मानी जमीन के बचाए के रखे, नहीं तो यहाँ बाजार कर, बाजार से आदमी आए के बाजार लगाए देता है, बिल्डिंग खड़ा कर देता है, कुछ भी। लेकिन इके बचाए के लिए हमारा आदमी संघर्ष कर रहे और मन कर इठो अधिकार है से लिए जमीन के रूप रे कोनो कंपनी के कोनो हस्तक्षेप नहीं होए के चाहिए और यहाँ जैसन रहलक उसने होए के चाहिए। आज जे यहाँ जे समस्या देखे के लिए मिलो थे, इस समस्या खाली ऊ मन कर खाली ना ले, कहीं ना कहीं इस समस्या हमार भी एक है। आज सरकार एक बटे कहा थे कि चाय बागान में जमीन कर अधिकार बहुत जल्दी देवाल जे, वो तो खाली ई जगह कर खाली नहीं कहा थे, पूरा बंगाल कर कहा थे, जितना भी चाय बागान है हुआ। और इकर लिए बस मैं इतने कहबू जे मैनेजमेंट जे भी करो थे, उको काफ़ी गलत करो थे। मैनेजमेंट के ऐसा नहीं करे चाहिए। अगर मैनेजमेंट को उकर रवैया के इसने राखी बोले आगामी दिन में, लेकिन उके इकर भुगतान करे के लगी। काले की पुरखा से जे जगह में आज हमारे यहाँ आया बमन यहाँ आहन और उ जगह में जे उमन उमन कर जे एक ठो इमोशन जुड़ल आहे उ जगह से, हुआ उमन बिरसा जयंती बनात हन, हुआ उमन सरस्वती पूजा करो थन, हुआ जे भी आदिवासी मन कर हो, चाहे जे भी समुदाय कर हो, कल्चर प्रोग्राम मन करो थन, उ जगह के अगर मैनेजमेंट को जबरदस्ती उको हस्तक्षेप करे खोजी और उको की जे ई मामला सिर्फ हमार बगान करे के, तो ई कैसन बात हुई ने? ई मामला सिर्फ उकर बगान करना ले, ई मामला हमार पूरा तारे डुअर्स करे के, पूरा बंगाल करे के, हमिन उके जनाई दो एक चाहिए। उमन के जवाब समय पर में मिल जाए। आगामी आने वाला पंचायत इलेक्शन मन में है, एक जनता तो जवाब, जनता ही जवाब देवाए, इंडोंगवासी मन ही जवाब देवाए। खाली कि आज जे हम इनके नागराकाटा विधानसभा क्षेत्र से चुनल जे एमएलए है, ओकर अगर एक फोन से ही ई काम तो बने सकेल। अगर वो मैनेजमेंट से हस्तक्षेप कर के अगर एक फोन घुराए दिले, ई समस्या का समाधान हो सके। लेकिन नहीं, ई एक फोन घुराए के लिए भी उमन के हम इनके हमार द्वारा उमन के एप्लीकेशन लागी या फिर और कुछ प्रकार के लागी, तो आने वाला दिन में एकर जवाब मिली इस प्रकार से। हाँ, सब अब डुअर्स तराई में देखल जाल से हम इनके जमीन के मुद्दा ही सबसे बड़का मुद्दा है कि आज डुअर्स तराई में हम जितना भी बगानवासी है, जितना भी बस्ती बटे है, बस्ती बट कर मन के ज़मीन लुटा थे और बगानवासी मन के ज़मीन के अधिकार नहीं मिलो थे। ये कहीं ना कहीं भूमि ही नहीं बहुत दिन से, दीर्घ दिन से आए। ये नेता मन भी ये मुद्दा के नहीं उठाए ना, लेकिन डुअर्सवासी मन के मांग है कि हमियों के 1 इंच ज़मीन हो और ये ज़मीन नहीं होए के कारण से ही हमिन बहुत ज़्यादा शोषित या प्रताड़ित होते और हमिन समाज आगे नहीं बढ़ते।